नाज़रीन, कोहिस्तान के अजीम सूफी बुजुर्ग हजरत पीर बाक़िर शाह जीलानी के मेले में सिंध बलोचिस्तान के अकीदतमंदन वडे अंग में शिरकत करे रूहानी सुकून माणियो। मेले में सकाफती रांद मलाखड़े समेत मुख्तलिफ तकरीब मुनक़िद करे बाज़ारूं पिण लगाई वयूं। ॾिसूं था थाने बुला खान मां अयाज़ अली सिंधी की रिपोर्ट। कोहिस्तान के सरजमीन के अजीम सूफी बुजुर्ग हजरत पीर बाक़िर शाह जीलानी के लगंदड़ 4 रोज़ा मेले में सिंध बलोचिस्तान के अकीदतमंदन वडे अंग में शिरकत की। मेले जो इफ्तिताह दरगाह के गादी नशीन पीर अनवर शाह जीलानी, पीर महबूब शाह जीलानी, पीर मकबूल शाह जीलानी दरगाह के गुसल दे चादर चाड़े कयो। जॾहिं त मेले में लकी ईरानी सर्कस मिठाइन रांदीकनि जा स्टॉल लगन सां गॾु सिंध जी क़ौमी रांदि मलाखड़ो पिणु मुनक़िद थी, जंहिंमें सिंध बलोचिस्तान के मशहूर मल पहलवाननि ज़ोर आज़माई करे हिक ॿिए खे मलूं मारे खूब दाद हासिल कयो। मौजूद दरगाह के गादी नशीन पीर महबूब शाह जीलानी मल पहलवाननि दुकानदारनि धरती टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चवण जो मक़सद इहो आहे त मल पहलवाननि खे हर सहूलियत ॾिनी वञे। असांजा जेका वॾा पोड़ा थी विया आहिनि पुराणा पहलवान, किन जा गोॾा कोन्हनि, किन जा चंपा सटिया पिया आहिनि, उन्हनि लाइ का फज़ीला ई कोन्हे। असां इहो ई माना गवर्नमेंट खे अपील कयूं त मलनि लाइ कुझु कयो वञे, को अहिड़ो फंड या कुछ ॾिनो वञे। असांखे त हुकूमत जे तरफ़ां कुझु बि सिंध जा पहलवान आहिनि उहे हर मेले में अचनि था। सिंध जी जेका रांदि आहे उहा क़ौमी रांदि आहे। इहे अॼु खां न पर हज़ारों साल असांजे पैगम्बरनि खां वठी अचे पई। ॾियारो आहे जेको गॾिजी मल्हाईंदासीं। बाक़ाइदे सिंध जी सकाफ़ती रांदि आहे, हर ज़िले में इहे मलाखड़ा थियणु घुरिजनि। ऐं असां हुकूमत सां अपील था कयूं त जीअं असां नौजवान पहलवाननि उन्हनि खे नौकरियूं ॾियूं वञनि ऐं असां रिटायर पहलवान उन्हनि खे वज़ीफ़ा जारी कया वञनि। असां सिंधियुनि जे लाइ हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे, छो त सिंध में जेके इहे सकाफ़त टे जो ॾियारो मल्हाइनि था इहो पूरी दुनिया में वञे थो। असां सिंधियुनि खे पाण खे सिंधी हुअण ते नाज़ आहे ऐं सिंध जी क़दीमी रांदि मल आहे। हिन साल माशाअल्लाह असां पहुता टंडे जाम का हिते असां बुरफ़त आहियूं पाण। सो हिते मलाखड़ो ॾिठोसीं, वरी बाज़ारूं घुमासीं। पीर बाक़िर शाह जीलानी रहमतुल्लाह अलैह जिन जी हाज़िरी भरीसीं। माशाअल्लाह रश जाम आहे पर ख़रीदारी कुछ घटि आहे, जो महंगाई लगी पई आहे। अरे आवाम बेचारी परेशान आहे अटे खाइण में। हे त हाणे ज़ाहिरी आहे ख़र्च फज़ूल आहिनि, पर पोइ शुक्र आहे गुज़ारो थिए पियो। रश जाम आहे, माण्हू घुमण वारा अचण था, जेको 200-300 रुपया मज़दूरी ठाहिण वारा सफ़ा घुमण अचण था मेले के, सफ़ा घुमण था, मिठाई कीअं वठण था, हर शइ महंगाई लगी पई आहे। आटा एतिरा महंगा आहे, खंड एतिरी महांगी आहे, पत्ती माण्हू उन खां बचण था पोइ मिठाई वठण था न। कैमरामैन राशिद नवाज़ मलनार सां गॾु अयाज़ सिंधी धरती टीवी न्यूज़ थाणो।